पापा पापा कही के बोलाइले पापा नाही बोले ले काहे नाही बोले ले हो कवने करनवा तू ये हो पापा हमारा के तेजेला दूर देश भेजेला हो कवने करनवा तू ये हो चाचा हमारा के तेजेला दूर देश भेजेला हो के करा के बेटी कही बोलई बात पनी या मंगई बाऊ हो के करा के बेटी कही के बोलई बा एक लोटा पनिया मंगई बाई हो इहे सोची लोरावा बहाइले काहे नाही बोले ले हो पापा पापा कही के बोलाइले पापा नाही बोले ले हो चाचा चाचा कही के बोलाइले चाचा नाही बोले ले हो कवने करनवा तू ये हो पापा हमारा के तेजेला दूर देश भेजेला हो कवने करनवा तू ये हो चाचा हमारा के तेजेला दूर देश भेजेला हो तुहु माई कहत रहलू राज दुलारी तब काहे भेजताड़ू दूसरा दुआरी अचरा से सनहिया छुड़ावेलू नजर ना मिलावेलू हो अचरा से सनहिया छुड़ावेलू नजर ना मिलावेलू हो काहे ना मिलावेलू हो कवने करनवा तू ये हो मम्मी दूर देश भेजेलू हो कवने करनवा तू ये हो चाची दूर देश भेजेलू हो तोहरा से पूछे ले सरदार भैया बतिया काहे कठोर कैले बड़ाया पंछतिया डोलिया में काहे बैठावेला सोनी के भूलावेला यसु वा छुपावेला हो कवने करनवा तू ये हो भैया दूर देश भेजेला हो कवने करनवा सरदार भैया दूर देश भेजेला हो भैया भैया कही के बोलाइले भैया
नाही बोले ले हो। कवने करनवा तू ए हो भैया हमरा के तेजेला हो। कवने करनवा तू ए हो भैया हमरा के तेजेला दूर दे